तेकर से चैलेंज कर रही सरकार। आपने बोला था सबके साथ सबके विकास, किसका किया रे विकास? किसका किया सरकार? गरीबों का सरकार, तोर नाना कर सरकार। देखली, 4 बछर 8 महीना पार हो गला। देखले, कौन गरीब के ते देले रे पैसा? आज तो ट्रेनों के बिक्री करला, एयरपोर्टों के बिक्री करला, ए जे तेल मन ओला तो खो बिक्री करत हन। एखन काल परसों बागानो बेचवाए, बाची का? हे मोर आदिवासी जात, हे मोर आदिवासी, हे मोर 3000 पैसा ढुका देते मात्र, जिंदा रहा। भोट देख तक भोट देবার भूले चटाई जवाब देखबा होटे खटांग। ভোট দেওয়ার পিছে আর পয়সা বাই বাই। চিকান বলবাই, সরকার এতিয়া বেলেগ স্কিম ছুই আছে। রেশন कार्ड, বিনামূল্য चाउर तो आगे देत रहन रे और भी कोनो सरकार आवेल देবেन, ओकर लाई माथा नहीं मारा। रेशन कार्ड ता हमनी के प्राप्य लगे और चाउर आगे तो कितना देत रहे? 30 केजी, 35 केजी देत रहे। एखन कितना दिन? मात्र 12 केजी। तो बगरा देवा था की उल्टा काट देला 50%। और एखन कर प्याज, रासुन, तेल कर कितना दाम बढ़ाई दे है। जिंदगी में नहीं सोच रहा हूं जे 100 टाका पार हुई 1 लीटर तेल, मीठा तेल। हमें बगल में हजरा कितना पहला, कितना पहला? 167 मात्र 100। কোনটা এটাকে? हाँ, 67 টাকা, 167 টাকা মাত্র পাইল। আর উকরে से যদি আমি চালেক লাগি তো তেল কিনবে হলে তো গেলা 55 টাকা গেলা কি নাই? চাউর কেরো দাম কিতনা মান হয়? কম সে কম 20 টাকা মান হয় কম দামি চাউরটা। হ্যাঁ, 25 টাকা। আর দামি চাউর খাবো তাহলে তো 50 টাকা ঠিকই তো 100 টাকা তো सफाई बचला कितना? 67 रुपीस में। ওইখান মাংস কিনে লাগি 160 টাকা বলে মিঠা তেল। কারণ মাংস কিনে লাগি ও পয়সাটা दिन के হাজরা যদি 167 हुई का हमी का मांस मछली नहीं खाए लगी का? हमी का भाल कपड़ा हमनी के पीछे कर का हमनी के का राइट्स नहीं खे जे आदमी हिसाब में भाल একটা জুতা पिंधे कर हमनी के का इच्छा न खे? सरकार दे कार कम हमनी के मारत। तार माने हमने खाली जिंदा रहे लगी और हमें दामी कपड़ा किने के नहीं लगी। हमने एकदम जेने तेने लीलामी कापड़ किने के लगी, सेकंड हैंड, আর জিন্দা রাহার ভোট দেওয়া। ওটাকে মানবই? ও সরকারকে মানবই? मानबई? सेकर से चैलेंज कर रही सरकार। आपने बोला था सबके साथ सबके विकास, किसका किया रे विकास? किसका किया सरकार? गरीबों का सरकार, तोर नाना कर सरकार। देखली, 4 बछर 8 महीना पार हो गला। देखले, कौन गरीब के ते देले रे पैसा? आज तो ट्रेनों के बिक्री करला, एयरपोर्टों के बिक्री करला, ए जे तेल मन ओला तो खो बिक्री करत हन। एखन काल परसों बागानो बेचवाए, बाची का? आदिवासी के तो बेचलाई, कारण हमने के एसटी नहीं दिलाए। एसटी देता है हले हमार माटी के लूटे के नहीं पड़ता है। एसटी देता है हले हमने एमएलए एमपी खेले के आराम से पारती, उगला सब लूट दिलाई। एसटी देता है हले कम परसेंटेज में कम से कम हमें डॉक्टर पढ़े के पड़ती, इंजीनियर पढ़े के पड़ती। पल्लव लोचन दास मुख्य कहेला, हमें ओबीसी है एकदम बहुत परसेंट हमें कोटा पाइल। कितना? 27 परसेंटेज कोटा पाइला। एसटी मन कितना? 10%। हम मतलब के हमें 27% कोटा पाइला, हमार काला এখন तक डॉक्टर नहीं हला खोले, काला एकोटा बागान में खान उकिल नहीं बने होले। उतना कोटा, उतना पैसा যদি सरकार दे है 1947 से बोले, एक একটা बागान में 10टा 12टा उकिल होइक रहे, रहे कि नहीं बोला? एक একটা बागान में 10टा 12टा नर्स होइक रहे कि नहीं? एक একটা बागान में मैनेजर होइक रहे, काला नहीं होला? आईपीएस ऑफिसर आसाम में कम से कम 10टा तो होइक रहे। तो कौन कोटा कर बात करे दादा, हमके बुझाई दे तो बोलो। का करबे, हमार आदमी नहीं पढ़े के कहल नहीं पढ़े। हमार जाए तुझे इतना बेगड़ा रहता है, इतना बुड़बक रहता है, इतना जो ब्रेन नोहा रहता है, होले आसाम में second position stand नहीं करता है कुणाल होरोनियर आदमी। होय ना नो? होय ना ना होय? राउर मन हमनी के खेचा काटा था, पढ़े के नहीं दवा था। सरकार एक बार भाल से सुविधा देना आदिवासी जात के, ई उरंग मुंडा संताल करिए के सुविधा दे। आज तो निजर मीडियम में भी पढ़े के नहीं पाती, असमीस, हिंदी, इंग्लिश होलो भी हमार छोकरा छोकरी मान फाइड कुन पढ़ा था। असमिया मीडियम में भी first division, English medium में भी first division, Hindi medium में भी फर्स्ट डिवीजन, एखान तो बोरो मीडियम के फाटा एखन फर्स्ट डिवीजन पाता है। हमार छोकरा छोकरी ले जोरदार तालियां बनेला। आज कहते सरकार के एक बार चांस दे, हमने के आसाम केও চালাই দেখাই দেবে। আমি চালাব হলে আসাম ডেভেলপ হয়। তোহার রকম লুটপাট করে খাওয়াই যাইতে নাই লাগে। আমি হয় না হয় না হয়? हमने तो हुकुई बुंधुई में माटी दान दी ही, उतना रिकॉर्ड है कि नहीं, है कि नहीं? आज थोड़ा बगरा पैसा होले कितना जन के चा होटल में चा खियाई देन। बागान में गेले तो केमान मीठा पान खाबे, की पान खाबे, 120 ना 30, सब खियाई देन। कितना दिल डांगो रहे हमार जाइत के, रहे कि नहीं? लेकिन बेलेग मन के रुसन ना खाए। मुख में खाली मीठा मीठा, खाए पी में जीरो। कह दे मैं खावा, आज मैं नवारो, आज मोर उपवास। हमार जाए तो उपवास कम थी, कारण कल खाए में बिंदास रहे। तो आज हमार जात के दिन बहुत डांगो रहे, लेकिन ई के मन बर्बाद करता है पॉलिटिकली। से कर ले आज हमें पॉलिटिकली मर्डर होबे कि नहीं होबे? बोला, होबे। पॉलिटिकली हमें के मर्डर करे खजबाले, मर्डर करे देबे। से कर ले प्यारे भाई और बहन मानी पर हमें चैलेंज कराती आशा होई कोन जे इबार आशा है कोन, आदिवासी होई कोन, हमें निजे लड़ाई करबे। इबार पॉलिटिकल में कोनो के को हमें खातिर नहीं करबे। और आज ए बीजेपी के हमें हुकिया दिवाती तो एसटी नहीं दिले, नो प्रॉब्लम। बीजेपी सरकार कैसन बनाबे, हम ये देखबे। कारण रौर मन 3000 पैसा दी दी कुन हमने के ठका था। 3000 पैसा दिबी, भोट लेबी और हमने के पुंगू कर कुन रखी। आज যদি মেয়াদি पट्टा हमने के देता किया अधिकार, हमने चाहते परमानेंट सॉल्यूशन, जैसन कि हमने के आर्टिकल जैसन कि 7.2, 1886, चैप्टर 10, वो अधिकार के चाहती, जेकर द्वारा से हमार माटी के दूसरा मान लेके नहीं पार पाए। वो अधिकार के चाहती, बागान में रहले सो हमार वो अधिकार रहे, जहां के हमार माटी के क्यों लेके नहीं पार पाए। से आज हमने सिक्स शेड्यूल कर पावर खो जाती, फिफ्थ शेड्यूल कर पावर खो जाती, एट शेड्यूल कर पावर खो जाती। हमने के 3000 पैसा, मोबाइल, बिनामूल्य चाउर, এটা हमें निजे किन लेकिन पारिला। सेला प्यारे भाई बहन में बेसी लंबा चौड़ा बोले नहीं खो जातो। बहुत दूर से यहाँ बहुत देर तक रहा। सेला पर हमें चैलेंज करबो।